स्टार्ट। हाँ, आज पिछला क्लास में हमने के ये देख ले रही जा उपन्यास के विकास क्रम, भोजपुरी उपन्यास के विकास क्रम। आज हमने के चर्चा कर रहे जा उपन्यास के तत्व, कौना कना तत्व से उपन्यास तैयार होला। ठीक बा, विकास क्रम बा, आज जन्मल, काल बढ़ल, परसों प्रौढ़ भइल, फिर दौड़े लागल, वो एगो अलग चीज बा। लेकिन कौनो जमाना में जन्म लेलस, कतनो लिखाई, 100 गो लिखाओ, 80 गो लिखाओ, 20 गो लिखाओ, ठीक बा, लोग ओकर आंतरिक जौन तत्व बा उ का बा, कौना कौना तत्व से उ तैयार होला, ये सब पर आज हमनी के विचार करब। साथे साथे इहो हम बता देल चाहतनी कि आज जौन तत्व के हम चर्चा करब, उपन्यास के तत्व के, रउआ लोग ओकरा संगे संगे वो कहानियों के कैसे खटियवा बिनाला नु, एक ओर से बिनाला तो दूसर का और अपने बिना जाला नु, खटी बिनाला तो एक ओर से बिनाला, दूसरा और अपने उ तरफ चल जाला, सही बिना चल जाला। और सही बताई उपन्यास के, लेकिन ओकरा संगे संगे रउआ लोग कहानियों के जोड़े, या बताई कहानी के तो ओकरा संगे उपन्यासों के जोड़ ले। थोड़ा सा हम दोनों के परिभाषा के चर्चा कर देतनी कि रुआ लोग के आसानी रही समझे में। उपन्यास और कहानी दोनों के मानव जीवन से बहुत गहरा संबंध बा, और दोनों एगो कथा के रूप हो। अगर कथा कहल जाओ, कथा साहित्य कहला ना कि कथा साहित्य, तो कथा साहित्य के दू गो भाग होला, एगो उपन्यास साहित्य, एगो कहानी साहित्य। दोनों मिल के कथा कहला। प्राय लोग भ्रम कर जाला कि कहानी के कथा समझ जाला। उपन्यासों कथे है और कहानियों कथे है। कथा के दूगो रूप होला। तो ये दूगो रूपन में का तात्विक अंतर का बा, मूलभूत अंतर का बा। तत्व में अंतर नहीं है, दोनों के तत्व समाने होला, लेकिन मूलभूत अंतर यानी के आत्मा में बा। का आत्मा में अंतर बा आज हमने के समझब। उपन्यास से जौन बा ओकरा के प्रेमचंद जी जौन बानी कहले बानी मानव जीवन के संपूर्ण चित्र। हम थोड़ा सा प्री पीएचडी के क्लास बा, सब भोजपुरी भाषी प्रेमी लोग बा, थोड़ा सा हम रुक याद दिलाओ था नहीं रोगोले में से केहू प्रेमचंद निकल जाए कि आज जितना हम परिभाषा बतावे जाए, उदाहरण देवे जाए, वो सब हिंदी से ले। प्रायः भोजपुरी भाषी लोग, कुछ लोग देखा था नहीं, बहुत ज्यादा एग्रेसिव हो जाता भोजपुरी या हिंदी के अलग करे खातिर। ऐसे हम बता दिल चाहता नहीं कि भोजपुरी से अभी हमरा बहुत कुछ नहीं मिल पावत संदर्भ में देखावे खातिर। एकरा से आगे जौन कहल गई बा, एकरा से आगे केहू जाके है तो जौन भी हम उदाहरण ले, भोजपुरी ले, अंग्रेजी से ले, हिंदी ले, अंग्रेजी से ले। कहा कि हिंदी में जौन कहानी उपन्यास विधा आइल बा, वस्तुतः अंग्रेजी से आइल बड़ी। हिंदी से पहले अंग्रेजी में विधा के प्रारंभ हो चुकल रहे। रुआ लो जानत हो, कहाला कि पहिलका उपन्यास, विश्व के कोनो भाषा के पहिलका उपन्यास बा, वो पाश्चात्य उपन्यास में आवेला। बोकेशियो के डी कैमरान, लेखक के नाम हो बोकेशियो, उपन्यास का नाम है डी कैमरान। तो जौन आधुनिक स्वरूप में हमनी के कहत नहीं जा, ऐसे तो लंबा चौड़ा कथन हो जाए। हमनी के लोक कहानियन में बहुत सारा तत्व मिलेला। कथा के संबंध तो मानव जीवन के विकास के साथे साथे चालू हो गई। मनुष्य में जैसे ही कल्पना शक्ति के विकास भइल, कल्पना करे लगल मन में, या कहानी गढ़े लगल, वो बात दोसर भइल, तो कहीं के मनुष्य खातिर लागू बा। लिखित जौन साहित्य बा, हम वो संदर्भ में बात करते नहीं। तो उपन्यास के प्रेमचंद जी कहले बानी मानव जीवन के संपूर्ण चित्र। कहा उपन्यास मानव जीवन के संपूर्ण चित्र है। साहित्यालोचन, हिंदी में साहित्यालोचन के पहिलका किताब लिखे वाला बनारस विश्वविद्यालय, काशी हिंदू विश्वविद्यालय में वहां के प्रोफेसर नियुक्त भइनी डॉक्टर श्याम सुंदर दास जी के पहिलका वहां के अध्यक्ष रहनी हुई।
तो लइकन के पढ़ावे खातिर बहुत परेशानी होत रहे, कोनो किताब रही सना साहित्य आलोचन पर, तो वहाँ के एगो पढ़ावे खातिर किताब लिखनी कुछ नोट्स, और ओकरे बाद में किताब छपल जौना के नाम है साहित्यालोचन। तो में सब विधन पर वहाँ के विचार के लिए बनी तात्विक। तो वहाँ के कहना बा कि उपन्यास वास्तविक जीवन के काल्पनिक कथा है। उपन्यास का है वास्तविक जीवन के काल्पनिक कथा। प्रेमचंद कहता नहीं कि उपन्यास मानव जीवन के संपूर्ण चित्र है। संपूर्ण चित्र समझता नहीं, पूरा चित्र माने फुल साइज फोटो जो अंग्रेजी में कहाला, एगो होला नु का कहल जाला स्टाम्प साइज गर्दन के ऊपर आवेला, तो फुल साइज फोटो है मानव जीवन के। मानव जीवन के पूरा चित्र वो में रहेला। आ कहानी का है मानव जीवन के खंड चित्र है। उपन्यास मानव जीवन के संपूर्ण चित्र, तो कहानी मानव जीवन के खंड चित्र है। वो में एगो खंड विशेष के चित्रण रहेला और उपन्यास में संपूर्ण चित्रण रहेला। अब रुआ लोग के थोड़ा सा छोट बच्चन जैसन समझावत नहीं, अगर रुआ लोग तो समझ गए लोग मान के चलता नहीं, फिर भी मान लें कि केहू के थोड़ा सा संपूर्ण खंड में विभेद बुझात हुई, तो हम समझावे खातिर बतावल चाहता नहीं कि जैसे पूरा शरीर बा, आपाद मस्तक जौना के कहल जाला, पांव से लेके सिर तक, एकर वर्णन साहित्य में होला तो एकरा के का कहल जाला नखशिख वर्णन। माने नख से लेके नोह से लेके शिखा तक, चुड़की तक, एकदम सिर तक सब अंग प्रंग के जौन वर्णन होला ओकरा के नखशिख वर्णन कहल जाला। माने समूचा अंगन के वर्णन बा। तो एकरा के उपन्यास के जगह रखल जा सकता। अगर संपूर्ण वर्णन होता तो उहे उपन्यास, नखशिख वर्णन अगर हो गई तो उहे उपन्यास। आ खाली मान ली कि हमार आंखें के वर्णन होता, हिरनियस बा, तो कजरारा बा, तो चंचल बा, तो मछली जैसन बा, जितना उपमे उपमान से संदर्भ जोड़े के होके जोड़त रही, तो एकरा के का होई, एकरा के कहानी कहल जाई। कहे से कि संपूर्ण चित्र के वर्णन नहीं खे, पूरा शरीर के एगो अंग के वर्णन बा। ऐसे ही मानव जीवन में बहुत सारा घटना दुर्घटना होत रहेला, बहुत सारा जीवन में संघर्ष परेशानी सुख दुख के चलत रहेली, सब बहतला, सब कुछ आवत जात रहेला। तो ई समुचा मिला करके जीवन के जौन पूरा संघर्ष भइल वो संपूर्ण जीवन भइल। वही में से छोट सा कोनो उठा लेनी खंड, तो वो कहानी हो गई। अंग्रेजी में कहल गई बा कि कहानी जीवन का एक कतरा है। स्टोरी इज ए स्लाइस ऑफ लाइफ। स्टोरी इज ए स्लाइस ऑफ लाइफ, जीवन के कतरा। रुआ लो समझी, दुकान पर जात हो चाय पिए तो देखा था ब्रेड के स्लाइस के मोटा एगो इतना बड़ा रखा रहेला, आ दुकानदार चाय के दुकानदार ओकरा के छोटा छोटा टुकड़ा में काटेला। तो जौन पूरा बड़ुए सबूत ब्रेड के टुकड़ा उपन्यास हो गई। बहुत सफाई से एगो काट दिहलस टुकड़वा, तो वो कहानी हो गई। अगर पूरा उस स्लाइस ब्रेड के पूरा स्वरूप उपन्यास हो गई, जीवन के संपूर्ण हो गई, लोगों में से कतरा उड़ा लिहलस दुकानदार, तो वो कहानी हो गई। ऐसे ही जीवन के पूरा चित्र से कहानीकार सफाई से एगो कतरा उड़ा लेला, ओकरे के कहानी कहल जाला। एकरा के बाबू गुलाब राय हिंदी में समझौले बनी कि छिपकली के पूछ जीवन कहानी जीवन के एगो कतरा है, खंड है, जौना के छिपकली के पूछ के तरह सफाई से अलग कर लिए। छिपकली के पूछ समझता नहीं नु, प्रयोग कर सकेला। लोग कहेला नु कि साहित्य में प्रयोग नहीं है बड़ुए। देवाल पर छिपकली चलत होखे, दस्ताना लगा ले, तो कहीं कहीं काटियो देबली सो। तो देवाल पर तो ओकरा पोछिया पर दबाव देला पर का होई, तनी मनी एगो टुकड़ा पोछिया में रह जाइए, मैं छिपकलिया भाग जाई। तो ऐसा ही कहानी है। छिपकली के पूरा शरीर जौन बा उपन्यास भइल, आ ओकर पोछिया जौन धीरे से अलग हो गई फटाक से कर, तनी मनी दबाव देला पर वो कहानी भइल। ऐसे ही मानव जीवन के संपूर्ण चित्र उपन्यास भइल, आ खंड चित्र रहेला ओकरा के कहानी कहल गई। और एकरा के बताई
उपन्यास जौन बा प्रेमचंद जी कहले बानी कि उपन्यास जंगल ह, वन प्रदेश ह, जौना में भिन्न भिन्न तरह के पेड़ पौधा, कटीली झाड़ी, बेल बूटा, फूल सब कुछ उगेला, सब कुछ मिल जाई। लेकिन कहानी गमला के एगो फूल है, जौना में एक ही फूल, एक ही पौधा समुन्नत रूप में दिखाई देवेला, दृष्टिगोचर होला। माने उपन्यास विस्तृत वनस्थली है तो कहानी गमला के फूल है। अब वालों के बुझा गई हुई। उपन्यास गाड़ीवान के यात्रा, गाड़ीवान चलन, कौन गाड़ीवान? बैल संदर्भ में तो का करेला, दाएं देखी बाएं देखी, आगे की पीछे देखी, गीत गाई, बिरहा गाई, कहीं पेड़ रुख देखे तो उजा खोल कर देर आरामो कली, फिर नाधी, फिर गाड़ी यात्रा पर चल जाई। ऐसा ही उपन्यास के रहेला कि जब चित्रण करे चली तो तनी हेनहू झाकली, तनी होनहू झाकली, तनी होनहू झाकली, होनहू झाकली, तनी आरामो कली, अब फिर वजह से नया यात्रा फिर धीरे धीरे चालू करी। जहां मन में तहां बैल मकाई दौड़ाई, जहां मन में धीरे धीरे जाई, जहां मन तहां बिरहा गाई, जहां मन में तहां ठोकारी परी, मन में उनका के पैना मारी, ओकरा पूरा अवकाश रहेला अपना सब कुछ करे के। असही उपन्यासकार के अगर उपन्यास लिखता तो ओकरा जीवन के चित्र के बहुत सारा चित्रण करे के ओकरा पास अवकाश रहेला, समय रहेला। लेकिन कहानीकार के पास ही ना रहे। कहानी का है मेढकी के छलांग है, मेढक के छलांग है। मेढक कैसे छलांग मारेला? एकदम हे बिंदु से उठी, दूसरका बिंदु पर गिरी, तीसरका पर गिरी, बीच वाला छोड़ देवेला। ऐसा ही कहानी में मूल जौन बात रहेला वही बातन के उठाओ जाला, ओकरा में हाथ पांव मारे के गाड़ीवान जैसन पूरा अवसर ना रहेला। तो मूलभूत अंतर यह बा कि एगो जीवन के पूरा चित्र दिखावेला, दूसर का खंड चित्र दिखावेला। एगो में थोड़ा सा फैले के अवकाश रहेला तो दूसरा में फैले के अवसर ना, में कसाव रहेला। एगो में फैलाव रहेला तो दूसर का में कसाव रहेला। यही से आकार से ना होके छोट कहानी, छोटा उपन्यास कहानी जैसे कहानियों बड़ होली से आ उपन्यासो छोट होली से। जनेन्द्र के त्याग पत्र देखा तो एकदम पातर बा, आ रेणु जी के तीसरी कसम कहानी देखा तो लगभग चल जाई उतन त्याग पत्र जैसन। लेकिन ये कहानी कहाले आ उपन्यास कहा। मूलभूत अंतर यह बा। तो हमरा लगा था कि अब बुझा गई हुई, अब आगे बढ़ी। सब लोग अनम्यूट कर करू वालों बानी। अब हम आगे बढ़त नहीं। अब तत्व कगो होला, ये तो ठीक बा, ये तो तनी समझ में आ गई, लेकर रूप रंग रेखा समझ में आ गई। लेकिन एक तत्व कगो होला? उपन्यास चाहे कहानी के तत्व कगो होला? तो एगो 6 तत्व होला। 6 तत्वन से उपन्यास व कहानी के निर्माण होला। पहिलका के कहल जाला कथा वस्तु, दूसरका के कहल जाला चरित्र चित्रण चाहे पात्र योजना, तीसरका के कहल जाला संवाद चाहे कथोपकथन, चौथका के कहल जाला देश काल या वातावरण, पांचवा के कहल जाला भाषा शैली, आ छठवा के कहल जाला उद्देश्य भा दृष्टिकोण। तो का भइल? कथानक, चरित्र, संवाद, देश काल, भाषा शैली आ उद्देश्य, ये 6 गो तत्व कहानी में बाड़न सा। अब ये 6 तत्वन के हमनी के धीरे धीरे समझी जा। पहिलका बा कथानक, जौना के अंग्रेजी में प्लॉट कहल जाला, जौना के अंग्रेजी में प्लॉट कहल जाला। अब प्लॉट वालों मत तो समझत हो कि मकान खड़ा करे के बा, इमारत बनावे के बा, आ सब कुछ बा रुआ पासे, छड़ गिट्टी सीमेंट मिस्त्री मजदूर पैसा सब कुछ भरल बा, लेकिन जमीनवे ना रही तब मकान खड़ा कहाँ से करे? ऐसे सब रहते, जमीन अगर ना रहल तो मकान खड़ा ना हो। अगर जमीन टेढ़ करबा, अष्टकोणीय 10 कोणीय बड़ुए, तो ओहू में मकान सही ना बैठे। ठीक यह हाल बा कहानी चाहे उपन्यास के, कि रुआ पास सब कुछ बा, सारा तत्व बा, लेकिन प्लॉट सही नहीं खे, प्लॉट उचित नहीं खे, कथानक सही नहीं खे,
तो सही कहानी ना हो पाई। यानी कथा के अभाव में कहानी चाहे उपन्यास के रचना नईखे हो सकत। ये महत्वपूर्ण ये तत्व है। जैसे प्लॉट खातिर कहनी है कि साफ सुथरा बराबर जमीन ऊंचाई पर ही सब होखे तो सुंदर मकान लगी, वैसे ही कथानक खातिर भी मौलिकता, कुशलता, रोचकता ये सब जरूरी बा। ये कथानक में बहुत जरूरी बा। आ कई तरह के कथानक खुले से, जैसे वर्णनात्मक कथानक भइल, ऐतिहासिक भइल, आत्मकथात्मक भइल, पत्रात्मक भइल, मिलल जुलल रूप भइल, कई तरह के होला। लेकिन मूल चीज बा कि यह कथानक के निर्माण किससे होला। अच्छा ये बताई सब हमार बतिया समझ में आवता कि ना है? नहीं क्या सुना था हमरा, कहा से कि भ्रम हो जाता है कि कहीं बुझात मत जो हम बोलो चल जाता। ना समझ में आता सर, बुझा जाता जी जी। अच्छा यानी पहले तो बुझाता कथानक जौन बा वो महत्वपूर्ण अंग आ एकरो संरचना बा उ 4 गो चरण में पूरा होला। एगो होला कथानक के आरंभ, विकास, चरम स्थिति आ अंत। माने कोनो उपन्यास चाहे कहानी के पहले शुरुआत होला, प्रारंभ होला, शुरू हुई। वो शुरू कोनो तरीका से हो सकता, वर्णन से हो सकता, संवाद से हो सकता, परिवेश से हो सकता, कोनो तरीका से। तो पहले ओकर प्रारंभ होला, धीरे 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 ओकर विकास होला, धीरे धीरे विकास होला। विकास के क्रम में कई तरह के छोट घटना, दुर्घटना, अवान्तर कथा आवेली सब। तो ओहनी के माध्यम से वो धीरे धीरे विकास करेला। लेकिन विकास करत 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 एक गो ऐसा अवसर आवेला, एगो ऐसा जगह आवेला जहां के एकदम ऊंचाई पर आदमी पहुंच जाला। अब ओकरा आगे राह ना रहेला, तो ओकरा के चरम स्थिति कहल जाला। आ ओकरा बाद एगो सुखद अंत हो जाला। इस 4 चरण में जाके कथानक के निर्माण होला। आरंभ होला, कौनो तरीका से पहले शुरुआत हुई कथा के, और कथा अब बुनाए लगी आपस में, कई गो घटना दुर्घटना के लेके, कई गो पात्रन के संवाद के लेके, छोट मोट अवान्तर कथा के लेके धीरे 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 ओकरा के जोड़े लागेला आदमी। जोड़ा एक जगह ऐसल जाला कि अब आगे कुछ रह ही ना जाए जुड़े ऊंचाई पर, तो ओकरा के चरम स्थिति कहल जाला। आ ओकरा बाद एगो सुखद अंत हो जाला। प्राय लोग आरंभ समझ गई हुई, विकासो समझ गई हुई, एगो चरम स्थिति शब्द में थोड़ा सा जहुआवेला। चरम स्थिति समझ में आवता? चरम स्थिति कहा जाला जहां जा करके कौतूहल बढ़ जाला, कौतूहल, सस्पेंस। अंग्रेजी के एगो बारन कहानीकार ह्यू वाल्वेल वो कहले बहन कि कहानी के परिभाषित करत ओमे आइल बाई शब्द सस्पेंस कि ए शॉर्ट स्टोरी शुड बी ए स्टोरी, ए शॉर्ट स्टोरी शुड बी स्टोरी, ए रिकॉर्ड ऑफ थिंग्स फुल ऑफ इंसिडेंट एंड एक्सटेंट, स्विफ्ट मोमेंट, unexpected development lead through suspense to climax and satisfying denouncement। मतलब कि कहानी जौन बा वो घटना दुर्घटना के एगो संकलन है जौना के आकस्मिक विकास चरमोत्कर्ष तक होला, जौन एगो कौतूहलपूर्ण कलात्मकता के साथ समाप्त हो जाला। ते में आइल बा कौतूहलपूर्ण, चरम तो हम बता देनी है वो घड़ी हमारे ई परिभाषा देवे के कारण यह पड़ल है कि कौतूहल, जहां जाके कौतूहल जागे लगे पाठक के मन में कि अब का हुई, जल्दी हो जाओ जल्दी हो जाओ। जैसे रुआ नमक के दारोगा पढ़ले हो कहानी प्रेमचंद के, तो मैं मुंशी बंशीधर के पास जब पंडित आलोपी दीनावरन, मुंशी बंशीधर सस्पेंड हो गई बड़े थी से कार्रवाई हो गई बड़ुए, सत्य पराजित हो रहल बा, पाठक परेशान बा कि सत्य पर चले वाला मुंशी बंशीधर पराजित हो गई, असत्य पर चले वाला
ये पंडित आलोपी दिन विजयी हो गए। लेकिन देखा था लोग कि घर में आवत रहे तो बंशीधर सेना पत्नी बोलती है ना बाप था ना कुछ, कि घर में एकदम फालतू पैदा हो गई, वंश गुड़ा दिलस, लोग बोलत रहे। लेकिन अंत में यह होता है, अगर पाठक परेशान हो जाते या ही वंशीधर के का हुई तो नौकरी से निकाल दिया गए, घर के लोग इनका के बोलते नहीं खे, एकदम अकेले हो गए। अब का हुई, अब का हुई, तब से आलोपी दिन आ जाता रन उनका दरवाजा पर खुद एगो कागज बढ़ाओ तरन, कहतरन कि ना ईमानदार आदमी के हम खोज में रहनी है, हमारा मिल गई ईमानदार आदमी, तो हमारे विशाल संपदा के मैनेजर तू नियुक्त हो जा, हम तारा के मैनेजर नियुक्त करतनी, हम घूस दे दे ये खोजतनी है कि के ईमानदार बढ़ुए दुनिया में, सब बिकाऊ मिलत रहा, तुम्हें एगो मिल कि हम तारा के खरीद ना पौनी, हम ऐसे आदमी के खोजत नहीं। तो उहे कौतूहल जहां जाकर के अब का होई बंशीधर के, अब का होई, ओकरे के चर स्थिति कहल जाला, कौतूहल जाग जाला, आ एगो संतोषजनक ढंग से अंत हो जाला, ओकरे के कहानी के अंत कहल जाला। समझ में आ गई नो कि जहां पाठक जौन बा ऊपर एकदम बेचैन हो जाला कि अब का हुई, आगे के घटना जाने खातिर, वही जे चरम स्थिति होला, ओकरा बाद कहानी समाप्त हो जाला। तो ई उपन्यास के चाहे कहानी के कथानक के निर्माण के प्रक्रिया है, यही तरीका से होला। दूसर का बा चरित्र चित्रण, पात्र योजना जौना के कहला, माने चरित्र के अभाव में कथा के अस्तित्व जौन बा वो पूर्णतः सुरक्षित ना रह पावे, वो बिखर जाला। वस्तुतः कथा के निर्माण में पात्रन के अहम भूमिका बा, पात्रन के चाल चरित्र वेशभूषा बोल चाल ये सब का करेला, कथानक में रोचकता पैदा करेला, तो विकास में सहायक होले का कहले पात्र। तो पात्र योजना बहुत जरूरी है। दूसरी बात की पात्रे के माध्यम से सीधे सीधे कहानीकार कोनो बात कह दी तब तो उपदेश हो जाए, तब तो निबंध हो जाए। पात्रे के मुंह से, पात्र के क्रियाकलाप से, आचरण से वो कहवा के कहानी के आगे बढ़ावेला। पात्रन ही के अंदर के जो द्वंद्व बा, संघर्ष बा, ओकरा से कथानक में एगो रोचकता पैदा होला, कसाव पैदा होला। तो कथानक के विकास में, कथानक के निर्माण में पात्र के बहुत बड़ा महत्व होला। पात्र कई तरह के होले, लेकिन मूलतः दो गो होले, स्थिर होले, एगो गतिशील। एगो स्थिर हुई है, गतिशील हमेशा, एगो टाइप चरित्र कहल जाला, सगरों मिल जी हैं, वो टाइप के आदमी प्राय मिल जी हैं। गतिशील जो हमेशा गतिशील रहे, तो इस तरह से पात्र योजना से जौन बा कहानी में रोचकता पैदा होला, विश्वसनीयता पैदा होला, कथानक में के विकास होला, ओकरा बाद कहानीकार के उद्देश्य ओर जाए के एगो आधार मिल जाला। ई पात्र योजना तो जरूरी है। बिना पात्र के ले कहानी रचाइए नहीं कैसे, बिना नायक के, बिना नायिका के, बिना खलनायक के, बिना सहनायक के न नाटक में के काम हो सकता, न उपन्यास के हो सकता। बहुत हद तक कहानियों में एक जरूरत पड़ेला। तो ई पात्र खातिर ई जरूरी बा, उपन्यास में जरूरी बा पात्र योजना। तीसर का संवाद, डायलॉग जौना के अंग्रेजी में कहल जाला, चाहे कथोपकथन। डायलॉग मतलब दो आदमी के बीच जौन बात होला। नाटक समुच्चा जौन बा संवादे में रहेला, डायलॉगे दो आदमी के बीच दो आदमी के बात से है। तो संवाद जौन बा वस्तुतः मूलतः नाटक के प्राण तत्व, नाटक के जीवन है। संवाद अगर ना रहे तो नाटक कहबे न, खत्म हो जाए। तो नाटक के प्राण तत्व है। तो नाटक के प्राण तत्व के जब कहानी में ले आई जाई ओकरा प्राण के, तो कहानियों प्राणवंत हो जाई, कहानियों जीवंत हो जाई। तो संवाद कथन से कहानी में नाटकीयता उत्पन्न होला, कहानी में जीवंतता उत्पन्न होला, कहानी में रोचकता उत्पन्न होला। वार्तालाप के माध्यम से चरित्र के निर्माण हमें चकनी है जा, वो चरित्र निर्माण भी वार्तालाप के माध्यम से होला। बातचीत करी है सर,
पात्र आपस में, तो उन्हीं के चरित्र खुली। धूर्त बा, रईस बा, साधु प्रकृति के बा, चोर प्रकृति के बा, कूटनीतिज्ञ बा, कैसन बा। तो वो मनोभाव के जो प्रकटीकरण होला वो कथने से होला, नहीं तो चरित्र शिथिल हो जाएगी। पात्र ले आई और तो कुछ बोलबे मत करो, कुछ क्रिए मत करो, तो जाके वो का हो, शिथिल हो जाए। तो पात्र के अपन महत्व बा, ये संवाद के अपन महत्व बा। कौन संवाद सफल होला? संवाद कैसन चाहिए? संवाद छोट छोट, जितने छोट छोट वाक्य बोलल उतने संवाद अच्छा मानल जाला। बड़ संवाद से पाठकों भुला जाला कि शुरू में का बात भई रहे, संवाद बोलहो वाला भुला जाला। खास करके नाटक के हम बात करते हैं। ऐसे संवाद जितने छोट छोट रही उतने उस सफल संवाद कहाई। तो कहानी चाहे उपन्यास में संवाद योजना जरूरी है, आ संवाद छोट छोट वाक्यन में व्यक्त होखे के चाहिए। ओकरा बाद चौथ का बाद देश काल या वातावरण। देश का देश काल, देश के माने स्थान, प्लेस, आकार माने नाटक में सूरज जी बानी, नाटक यहाँ सभी खेलीला। नाटक में, नाटक के निर्माण में, नाटक के लेखन में एगो संकलन त्रय होला। संकलन त्रय आवश्यक चीज है। संकलन त्रय, यूनिटी ऑफ प्लेस, यूनिटी ऑफ टाइम एंड यूनिटी ऑफ एक्शन। देश काल आ क्रिया के समन्वय ध्यान रखल जाला। एर वालों के देश काल आ क्रिया के समन्वय समझ में ना आवत हुई, हम बताओ तनी। आगे हुई तो जानो सब है तो के बा, नहीं तो ऑनलाइन है में तो यह समस्या बा कि वार्तालाप नहीं हो सकत, आदमी नहीं समझ सकत चेहरा से भाव से कि समझ में बात आइल कि ना आइल। लेकिन ई बा कि देश काल में जौन बा वो सबके ध्यान रखल जरूरी होला। अब जैसे मान ली कि रुआ रामायण कालीन कहानी लिखत नहीं, राम आ सीता आ सुपनेखिया वो कहानी के पात्र बन के आवत बनू। कहानी में जंगल के जगह दिखा दी, जूहू पार्टी देख के वर्णन कर दी है, जंगल के वर्णन। राम के हाथ धनुष बाण लगे कर दी 47 है, उनका के फूल पर टी शर्ट में उतार दी मंच पर, तो का सब गड़बड़ा। राम धीरे धीरे मुस्कुरात जटाजुट बनले मंच पावे के चाहिए, वो से हलो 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 डार्लिंग हलो करते आवस आई ले तो का हुई नाटक के स्वरूप का हुई। रोवेलो बताई कि ओकर का दुर्गति वो नाटक के हुई। यही तरीन कहानीकार चाहे उपन्यासकार अपना नाटक में देश काल आ क्रिया के समन्वय पर ध्यान नहीं रखत तो बिखर जाए। कहाँ के वर्णन करतनी, कहाँ के घटना बा वर्णन करतनी, कावन समय बा दिन में भइल बा घटना वर्णन कर दी आधा रात का, भइल बा भादों में कर दी कि चाहे कि बरसात होत रहे, झमाझम बारिश पाँव जरत रहे, गोड़ जरत रहे। तो एकर बहुत ध्यान रखल है संकलन त्रय कहाला। ये तीनों के ध्यान रखल जरूरी होला। अब मान लें कि भोजपुर क्षेत्र के कहानी लिखाता और वह तमिलनाडु के तीज के पर्व त्योहार के पोंगल का वर्णन करी, अरे खिचड़ी के वर्णन करब। तो इस तरीका के वो क्षेत्र शेष के चाल ढाल, रीति रिवाज, खान पान, रहन सहन, तीज त्योहार, राजनीति, अर्थनीति, समाज नीति, ये सब के ध्यान रखे के चाहिए। अब भोजपुरी कहानी लिखत नहीं, अब पात्र से तमिल शब्द बोलवा दी। भोजपुर के अगर वो पात्र बा, भोजपुर के पात्र बा रहे वाला है, तो ये सब के ध्यान रखे के चाहिए। यह है देश काल या वातावरण। पांचवा बा भाषा शैली।
भाषा शैली जतने सुंदर रही, जतने परिमार्जित रही, उतने कथानक में सजीवता उत्पन्न हुई, आकर्षण उत्पन्न हुई। उपन्यास चाहे कहानी में अगर भाषा सजीव ना रहल, भाषा फुदकत ना रहल, भाषा परिमार्जित ना रहल, भाषा आकर्षित वाला ना रहल, तो वो सही शैली का निर्माण ना हो पाई। तो एक तरह से भाषा से कहानी चाहे उपन्यास में प्रवाह उत्पन्न होला। ऐसे ध्यान देवे के चाहे कि भाषा सरस, सहज, रोचक सर्वाधिक पात्रोचित होके के चाहे। पात्रोचित समझता नहीं, जैसन पात्र वैसन भाषा। अब कोनो पात्र के सृजन करनी, जो गांव के श्रमिक वर्ग बा, बैल लेके खेत जोतता, बैल से बतियाई, प्राय लोग बात करे लगल अपना बैलन से, तो उनकर भाषा शहर के होटल के मैनेजर साहब के, चाहे कोनो ऑफिस के मैनेजर साहब के भाषा ना हुई है। वो तो कहबे न करी है अपना बैला के ससुरा सुनत नहीं खे है, प्रेमचंद नहीं सब बा बीच में। तो ये सब भाषा होखे के चाहे मानू। कहल एगो लड़का पढ़ के आयल, बाहर से गई रहे पढ़े, तो आयल घरे तो कहलस कि ओ मम्मी प्लीज गिव मी ए ग्लास ऑफ वाटर। तो कहले कि बबुआ बुझात नहीं खे, तो वाटर द वाटर, तो वाटर का तो द ना हो वाटर पनिया। तो बेचारी खुश हो गए, जाके लागल हल्ला करके हमारे बबुआ बहुत तेज हो गई बुढ़े, पानी के वाटर कहता, पानी के वाटर। तो कहलस के माई भांटा का बैगन कह दे तो पराने निकल जाए, अतना हम पढ़े ले बनी। तो पात्रोचित भाषा होके के चाहिए। माई के सामने गई बनी तो वाटर ना कहीं कि पनिया तो नहीं दे पानी, तब न। तो पात्रोचित, जैसन पात्र वैसन भाषा होके के चाहिए। तो एक रह के ये कहल जाला। अंतिम बा उद्देश्य भा दृष्टिकोण। हर कहानी के, हर न्यास के लिखे के पीछे कुछ ना कुछ दृष्टिकोण रहेला। काहे हम लिखत नहीं, कुछ ना कुछ उद्देश्य रहेला लिखे के। हमारा उद्देश्य का बा, तो अंत में उद्देश्य स्पष्ट हो जाए के चाहिए। उद्देश्य जो बा वो स्पष्ट हो जाए, साफ सुथरा हो, स्पष्ट रूप दिखाई देवे लगे के चाहिए। ये हमार उद्देश्य बा, जौन हमार जीवन के दर्शन बा, जौन हम कहल चाहत नहीं आगे खाली मनोरंजने उद्देश्य ना हो के कहानीकार संतति चंद्रकांता वगैरह उद्देश्य समझ। अच्छा, तो एक रहे के उद्देश्य कथाना बताओ है नो, आरंभ विकास चरम स्थिति अंत। अंत क तरह के होला ल, फिर स्टार्टिंग रिकॉर्ड क तरह के होला। तीन प्राय सुखांत दुखांत लोग कहेला, या तो पहला के बाद अंत में सुख के प्राप्ति हुई और नहीं तो दुख के प्राप्ति हुई। लेकिन एगो होला प्रसादांत, ना सुखांत होला ना दुखांत, दोनों में झूलत रहेला। वो खास करके हिंदी साहित्य में अकेला जयशंकर प्रसाद के कहानियन में पावल जाला। भोजपुरी में अभी ऐसा सब चीज अभी हमरा नहीं दिखाई देत, जैसन प्रसाद जी लेके चलल बने। कोनो कहानी पढ़ब तो सुख होई, कोनो जैसे प्रेमचंद के बाद जैसे नमक का दरोगा कनी है, तो अंत में सुख हो जाता, सुखांत हो जाता है, चलो मुंशी बंशीधर के मिल गई जगह। आ एगो दुखांत होला, कफन बड़ुए।